जैसे कि आप मन ला पता है कि मतलब बालोद में शिव महापुराण कथा होने वाला है, है ना? तो ओकरे बारे में आप मन ला मैं ह कुछ छोटे से जानकारी देना चाहत रहे हूँ। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो संगवारी हो, आप मन सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ। और अभी होथे संगवारी हो शाम के बेरा, शाम के बेरा मैं अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ, है ना? तो आप मन मोर वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू संगवारी हो, कंटिन्यू देखू वीडियो ला, है ना? और अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। तो चलो फिर एक नया वीडियो की शुरुआत करथन संगवारी हो। तो मैं आज की वीडियो ला आप मन ला कुछ जानकारी दे बर मैं बनात हूँ संगवारी हो, है ना? तो आप मन मोर वीडियो ला लास्ट तक जरूर देखू संगवारी हो। और ये जानकारी हरे शिव महापुराण कथा के बारे में, मैं हा मतलब कुछ जानकारी देना चाहत हूँ, ओकरे बारे में हरे संगवारी हो, है ना? तो आगे आप मन हा बने रहो वीडियो में, ठीक है? तो जैसे कि आप मन ला पता है कि मतलब बालोद में शिव महापुराण कथा होने वाला है, है ना? तो ओकरे बारे में आप मन ला मैं हा कुछ छोटे से जानकारी देना चाहत रहे हूँ, ओकरे लिए मैं आज वीडियो बनात हूँ संगवारी हो, है ना? तो संगवारी हो, मैं हा वीडियो ला स्टार्ट करत हूँ बताए के कि मैं हा, तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि जो शिव महापुराण कथा के जो स्थल है, मतलब जो पंडाल लगने वाला है और लग गए हवे पंडाल हा, है ना? तो कहाँ लगे है संगवारी हो? ग्राम जुंगेरा रानीतरई में लगे है संगवारी हो, बालोद में नहीं होवत है, है ना? जिला बालोद हरे, पर ना आसपास गांव होथे, है ना? आसपास गांव में होवत हवे, बालोद में मेन, मतलब मेन बालोद में नहीं होवत है कथा, थोड़ा दूर गांव में होवत है। जिला बालोद हरे संगवारी हो, पर जहां होवत है वो हरे ग्राम जुंगेरा रानीतरई, वहां होवत है संगवारी हो कथा स्थल हा। कई झन मन ह थोड़ा कंफ्यूज है संगवारी हो कि बालोद में होथे कि कहाँ होथे, ऐसे करके। तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि बालोद जिला में होथे और ग्राम जुंगेरा रानीतरई हरे संगवारी हो, है ना? तो आप मन ला ये चीज़ क्लियर होगे होही, है ना? और संगवारी हो, आप मन ला मैं हा 24 तारीख के का होही ओला बतात हूँ, है ना? तो संगवारी हो, 24 तारीख के महाराज जी पंडित प्रदीप मिश्रा जी आने वाला है, है ना? तो ओहा मतलब ओकर आगमन में भव्य शोभा यात्रा निकलही। तो ओहा कैसे निकलही ओला भी आप मन ला मैं हा बतात हूँ। तो संगवारी हो, शोभा यात्रा हा अब टाइमिंग मोला उतना अच्छे से पता नहीं है संगवारी हो, पर 24 तारीख के महाराज जी ही और शोभा यात्रा निकलही, है ना? जेमे बहुत बड़े संख्या में मतलब शोभा यात्रा निकलही, 5000 से ज़्यादा आदमी मन रही, है ना? और कलश यात्रा भी होही, है ना? और संगवारी हो, शिव गर्जना, मतलब नागपुर से शिव गर्जना खास महाराज के आगमन और स्वागत बर बुलात हवे, है ना? तो वो भी आही। और हमर छत्तीसगढ़ी जो भी मतलब संस्कृति है, जैसे कि राउत नाचा और बस्तरिया वाला जो मतलब नाचा होथे ना, वो सब भी आही यहाँ, है ना? तो ये सब भी स्वागत के लिए मंगात हे संगवारी हो, महाराज के स्वागत के लिए, है ना? तो 24 तारीख के बहुत खास दिन है संगवारी हो, बहुत ज़्यादा मतलब यहाँ माहौल रही, बहुत ज़्यादा ही माहौल रही संगवारी हो। तो आप मन तो मोर संग जुड़े हो, तो आप मन ला भी देखे बर मिल जाही, है ना, 24 तारीख को का का होही। तो संगवारी हो, ये तो हो गई शोभा यात्रा के बारे में, है ना? और कुछ कुछ और बताना चाहत हूँ मैं हा कि यहाँ के व्यवस्था कैसे टाइप होहे तेला, है ना? मतलब यहाँ संगवारी हो, मतलब 5 दिन, जितना दिन से कथा, मतलब 24 से 29 तारीख तक बड़े गाड़ी नहीं चले संगवारी हो बालोद में, है ना? काबर कि बहुत ज़्यादा भीड़ रही यहाँ और ट्रैफिक वगैरह ना, मतलब नहीं होए, ऐसे करके ना बड़े गाड़ी के चलना, मतलब नो एंट्री कर दे यहाँ, है ना? तो संगवारी हो, 24 तारीख के महाराज जी आही, तो फिर शोभा यात्रा वगैरह निकलही, तो 24 तारीख से ही मतलब बड़े गाड़ी के नो एंट्री हो जाही। तो संगवारी हो, जेमन ह मतलब बालोद साइड से, रायपुर, दुरुग से आत हे ना, ओ मन ह अपन गाड़ी पार्किंग ला करही। जैसे कि यहाँ पास स्टेडियम है, बहुत बड़े स्टेडियम है और सरदार वल्लभ भाई पटेल मैदान है, वहाँ आप मन के अपन गाड़ी ला मतलब पार्किंग कर सकते हो संगवारी हो। जैसे एती झलमला है, धमतरी साइड से आत हो तो, है ना, झलमला में भी मतलब जगह देखे गए है पार्किंग बर। और जैसे नांदगांव साइड से आत हे तो ओखर लिए लोहारा में मतलब पार्किंग बर जगह देखे गए संगवारी हो, है ना? तो वहीं से आप मन ह मतलब पार्किंग करके बालोद मतलब कथा स्थल में पहुंच सकते हो संगवारी हो, है ना? तो संगवारी हो, आज के मोर इतना ही जानकारी रहिस हवे, छोटे से जानकारी देना चाहत रहे हूँ आप मन ला। आप मन मोर वीडियो के माध्यम से आप मन भी मतलब जान जाओ कि कैसे टाइप मतलब पार्किंग व्यवस्था यहाँ पर है ना, और खान पान के भी पूरा फुल व्यवस्था है संगवारी हो। जैसे कि आप मन मोर पहली वीडियो में देखे हो, आप मन ला मैं बंजारी धाम मतलब बंजारी माता मंदिर दिखाए हूँ जुंगेरा, वहाँ ना बाहर से जो आने वाला है उखर मन के लिए, मतलब बाहर से ही नहीं, सबके लिए भंडारा रखे गए है। पूरा जितना दिन कथा वाचन होही उतना दिन पूरा मतलब भंडारा रही वहाँ पे। और बाहर से अवैया मन बर ना यहाँ आसपास में जैसे कि भवन वगैरह है, वहाँ भी मतलब पूछताछ करत है संगवारी हो, जैसे रुके उके बर, है ना। तो यहाँ फुल सुविधा है संगवारी हो, है ना। वॉशरूम वगैरह भी बहुत सारा बनवाए हवे, है ना। अभी मैं मतलब गे नहीं हूँ देखे बर, और अभी तो और बहुत अच्छा से बन चुके हैं, है ना। तो मैं सोचत हूँ संगवारी हो, जब पास अही ना डेट ह, तब जाहूँ और आप मन ला अच्छा से दिखाहूँ, ऐसे करके सोचत हावों, है ना। अब देखथों जाथों कि नहीं। तो चैनल ला आप मन सब्सक्राइब करके रख ले रहू संगवारी हो, ठीक है। आगे की वीडियो आप मन ला देखे बर मिलही ओखर लिए, है ना। तो संगवारी हो, आज की वीडियो ला इतना ही रखथों। कैसे लगिस हे आप मन जरूर बताहू, और मोर छोटे से जानकारी आप मन ला कैसे लगिस हे वहू ल बताहू संगवारी हो कमेंट करके, ठीक है। तो मिलथों नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।